क्रिया काला कहे जाथे? आज तक के सुने हो मारण क्रिया के बारे में? मारण क्रिया एक प्रकार के क्रिया होथे, जे इंसान ह जेकर संग दुश्मनी बैरी रखे रथे ना, तेकर पाँव के धुर्रा अउ चुंदी अउ ओकर कपड़ा के टुकड़ा ल लेके नी ओकर नाम के पुतला बनाथे अउ एक ठो हड़िया में ना पूरा सामग्री रखथे अउ जे इंसान बर दुश्मनी करे रथे नी, ओकर नाम लिख के डारथे अउ ऊपर से आगी लगा देथे। अउ जैसे ही ना ओमला आगी लगाथे नी, तहन ओ हड़िया ह उड़ाथे अउ उड़ात उड़ात नहीं ओ आदमी के तीन बार ले नाम लेथे। अगर ओ आदमी ह लहुट के देख दिस, ते ओकर पूरा खेल खतम हे, अउ अगर लहुट के नी देखिस ना, मतलब समझ जाओ ओकर जिंदगी बच गे। एला कहे जथे मारण क्रिया। الله أكبر. الله أكبر. سبحان الله. سبحان الله. لا إله إلا الله محمد رسول الله.